जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पीएम मोदी दोपहर 1 बजे यूपी के शाहजहांपुर म 594 किलोमीटर लंबा गंगा एक्सप्रेसवे के करही शिलान्यास। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 2 दिन बर महाराष्ट्र जाही, सहकारी परिषद सम्मेलन म लिही हिस्सा। यूपी म प्रियंका गांधी और राहुल गांधी आज ले जन जागरण अभियान के तहत शुरू करही पदयात्रा। राजस्थान सरकार के 3 साल पूरा होए म प्रदेश म 232 आरपीएस के ट्रांसफर, 64 नवा आरपीएस ला घलो मिलिस पहला पोस्ट। ईडी ह 1500 करोड़ के मनी लॉन्ड्रिंग मामला म बेंगलुरु के दू नागरिक ला करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा म सहायक खाद्य अधिकारी निलंबित, कलेक्टर दीपक सोनी ह जारी करिस आदेश, मंत्री अमरजीत भगत बर कहे रहिस अपशब्द। छत्तीसगढ़ म पैंगोलिन के तस्करी, लग्जरी कार ले कांकेर पहुंचे रहिस छह तस्कर, वन विभाग ह पकड़िस। WHO ह सीरम संस्थान के कोवोवैक्स टीका ला दीस मंजूरी, गरीब देश के वैक्सीन सप्लाई म मिलही मदद। छत्तीसगढ़ म सुरक्षा बल ला बड़े कामयाबी, राजनांदगांव के जंगल म भारी मात्रा म हथियार अउ नक्सली साहित्य जब्त। देश म ओमिक्रॉन के केस 110 के पार, यूपी म भी नवा वेरिएंट के एंट्री। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।